और ये हरे संगवारी हो, देख सकत हो हमर भैया के रूम, जहाँ किराया में रहिथे। संगवारी हो, अभी मैं आ गया फिलहाल मोर दोस्त यहाँ, जहाँ आशीष बनावत हवय आलू अउ बरी, बेचारा कारी पछीना पूरे फींगे। स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं जात हूँ, अभी फिलहाल तैयार व्यार हो, इसलिए जात हूँ बिना नहाए, बिना तैयार हो, जैसे कल रहे वैसे जात हूँ। अभी सुबह के बजे संगवारी हो करीब 8:30। अब मैं जात हूँ संगवारी हो रायपुर। रायपुर काबर जात हूँ, देख सकत हो ये जो गैस दिखत ना, गैस के चूल्हा, अउ ये गैस, मतलब ओकर गैस ला हमन ला छोड़ के आना है, हमर भैया वहाँ काम करथे रायपुर में, वहाँ। तो संगवारी हो, फिलहाल हमर व्लॉग में बने रहो, आप मन ला हमन देखाबो रायपुर आज। अब फुल मस्ती करना है आज, और मैं अउ मोर संगवारी जाबो दू झन। त संगवारी हो, हमन ह घर से निकल गए हन। ये मेरे कन रुके रहेन थोड़ा सा, बस वीडियो बना लो, वैसे नहीं तो देख सकत हो। अतका कन सामान वामान ला धर के हमन जात हन अब सीधा रायपुर। एकरे दुनो जात हन, एकरे दुनो। जल्दी से नहीं जाबो रायपुर। चल जाओ फिर मेहरा, मैं देखे नहीं, यही देखे हैं। और यही लगी से बराबर सही है। तो संगवारी हो, जल्दी जल्दी निकल लेते हैं, काबर तो थोड़ा घाम है ना, बढ़ा धीरे धीरे। चल। त संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ रायपुर। का कहिथे, दलदल सिवनी नाम है एकर, का पता मुझे जाना, मैं आई हूँ। और ये हरे संगवारी हो, देख सकत हो हमर भैया के रूम, जहाँ किराया में रहिथे। अभी चूल्हा लान के इधर फिट फाट करके जस्ट अभी चेयर रखे हैं। और यहाँ पास सोथे, छोटे से पंखा लगे, देख सकत हो संगवारी हो। ठीक है, वो एक झन बर का है संगवारी हो, जबकि कमरा छोटे हो तो अच्छा समझ का है। बस देला बना के अच्छा कर दे किचन में, नहीं फिर सामने में भुइयां में रख के बनाते बेचारा, मेरी दिक्कत हुआ। ठीक है, जैसे भी रहा है मस्त है। त संगवारी हो, अभी मैं आ गया फिलहाल मोर दोस्त यहाँ, जहाँ वो काम वाम करथे। फिलहाल ओकर नाइट चलत रहिस, त आज भी दिन में घर है, घर में हवय, एकर सेती हमन ह एक जगह घूमे में आए हन। और देख सकत हो ये वो जगह हरे, हमर दोस्त रहिथे ते। ये देखो रूम ला देखावत हूँ मैं आप मन ला, देख सकत हो बैठे हे। जा नहा, कहाँ जाता है? कौन जगह बता नहीं यार, तो नहा के वाला जाबे, नल चलत है अभी। कति रहा? Supply point. Sir. आशीष बनावत हवय आलू अउ बरी, बेचारा कारी पछीना पूरे फींगे। पूरा कारी पछीना में फींगे संगवारी हो, देख सकत हो आलू बरी बनावत हे। नीचे पानी लगिस हे। गरम मसाला है ना, देख तो ये। हाँ, गरम मसाला है। वॉइस नहीं चालू तो कर चिपक। तैं बनाथस यार रोज, मैं थोड़े बनाथंव। गरम, मैं कुछ यूज नहीं करूँ, सिर्फ हल्दी। बस, तो ज्यादा नहीं डाले। नमक, बस। ओतके ओरिजिनल है, ज्यादा नहीं डाला। मैं ये मसाला बरी से मैं तुरंत से डाला था ना। मोर नो है ना, हुआ। पूरा फींगे ऐसे। मोर नो है मसाला, ओकर बंदा के। संगवारी खाली बंदा है। मैं ये यूज नहीं करूँ, हल्दी। देख सकत हो, हम बनावत इंडक्शन में, लाल लाल दिखत तगड़ा। मोला निकलवाबे का रे इंडक्शन सब बता के। नहीं देखा, टेंशन मत ले। तो एमा बनाथे बेचारा दिही गैस में। नहीं बना, चूल्हा में बनाथे, गैस नहीं है। तो तोर इंडक्शन ला हैं? वापस रख देते। ये ला हाथ नहीं लगा के था, तो पैसा मारे नहीं, नहीं लगा हाथ को। कैसे? तो अचानक यूज करत हूँ भाई के नहीं कुछ। कोई दिन यूज नहीं करा, कतनो संकट आ जाए ना, भूखा रह जाते। हाँ। लेकिन वो ये ला हाथ नहीं लगा। चूल्हा में बनाथे के दे बेचारा है। या संगवारी हो, जल्दी जल्दी बनी, ओकर बाद खाबो पीबो। त संगवारी हो, फाइनली बन गे खाना पीना। आशीष हमर संगवारी बना रही, देख सकत हो वो बेचारा हा। 1-1.5 घंटा हमन, आधा ले ज्यादा वाला हमन डिस्टर्ब कर देन, हमन नहीं आ रहे थे ना, तो बेचारा मस्त से सोए रहिती जो हमन आए हन, तो बेचारा खाना पीना देख सकत हो, कड़कती धूप, मतलब घाम में, गर्मी में बेचारा खाना वाना बने के बरी आलू देख सकत हो वो दे। दोनों पसीना से बने खाना ना। कैसे लगी स्वाद है, तुम बताओ कमेंट वमेंट करके। हाँ। सीधा है कि नहीं ये कि हवा बता, बता रहा है। ठीक है। एकदम मस्त कसम से। सीधा नहीं। भूख में सब सुहाथे। भूख वाला बात नहीं थी, एक नंबर खा के देखना। हाँ ना। उघरा दोस्त ना तो। गर्मी बहुत है यार, मैं उघरा रहिथंव हमेशा। रूम में कोन कपड़ा त पहिर के रही गई? कोन कपड़ा पहने, एक झन रहना है। त कैसे लगत खुद के बनाई है? मजा आ गया। खा रहे हैं संगवारी हो, देख सकते हैं, देख बातें हम। और ये भी पहली बैठे हमारे से और खास नहीं भी ले। त संगवारी हो, अब आ गे हमर जाए के बेरा। और देख सकत हो, आदमी अभी भी उघरा है। और जात हन त कपड़ा वपड़ा पहिर के आतिस ते, उघरा आए रहिस, छोड़े बर विदा देवत हमन ला। त संगवारी हो, अब सीधा घर जाबो यार, का करबो, दिन भर रुक गे अइसे तइसे। और ये दे हमन ला विदा नहीं देवत रहिस ए टूरा ह। चलो। चलो संगवारी हो, मैं आप मन ला विदा, मतलब मोर दोस्त मन ला विदा करे बर जावत हूँ। हाँ। अच्छा कपड़ा पहिने हूँ और रूम में तो गर्मी लगथे त उघरा रहिथँव। अब कपड़ा पहिन लेथँव थोड़ा। ऊपर से मोटा कपड़ा है। ऊपर से मोटा कपड़ा है, तब ज्यादा गर्मी लगथे। हाँ। पतला पतला कपड़ा पहिना नहीं। हाँ। काबर के कंपनी में काम करथँव त थोड़ा मोटा मोटा कपड़ा पहिनथँव। पैसा ज्यादा आवत है ना। फ्री गाड़ी बेटा, फ्री के। दीपचंद देखिए भी ये वीडियो ला। चल आशीष, जात हन, जय सतनाम। चल, फिर मिलबो कभू। आहू तो मिलो, बिना आवाज तो नहीं मिला। हाँ, गुरुवार के आबो ना। ये दादा, कैसा लग रहा? जल्दी जा। चल रे। जल्दी जा। हाँ, देख तो धुर्रा लेकर गा है, गा है इलाका के। दादा, कैसे होथे दादा? देख सकत हो संगवारी हो, जात हन, बाय बाय करत, टाटा। हाँ संगवारी हो, अब सीधा हमन निकलबो यार, सीधा घर, कहूँ नहीं रुकन। काबर दिन भर हो गए इसे तइसे, 4:30 बज के, मोर घड़ी तको फूट गए, देख सकत हो ये दे। 4:30, 5 बज जाथे भैया, 20 मिनट कम है। त संगवारी हो, फाइनली हमन ह गांव पहुंच जाथन। अभी फिलहाल हमर गांव के पास वाला ना नदिया में रहा है, देख सकत हो, छोटे नदी हरे, बड़े नदिया नो है, देख सकत हो, एक नंबर दिखत, क्या दिखत यार, एकदम तगड़ा। फाइनली संगवारी हो, मैं हा पहुंच गया हूँ अपन घर। त आशा करत हन आज के वीडियो आप मन ला जरूर पसंद आही। पसंद आही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमर नवा नवा व्लॉग आप मन के पास सबसे पहले पहुंची। त मिलथन संगवारी हो अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।